में माल मिल सके। पण इण घर में यार कुत्तो रेवे, इण घर में कुत्तो रेवे, मैं आगे देखणो पड़ी। हमके प्लेन कस्टमर लेने उला ने कार वाळो। पपिया, पपियो जे, मैं कहूँ तो एक तो मैं क्यों पार्टनर अठे कांई करे? अठे कांई करे तू? मैं तो मारे तो यार सही पूछो नी। हाँ। मारे यार तो 4-6 महीना बाद में धंधा पड़िया मंदा, जो कोई मोटर वाळो गिराक आयोड़ो है। मारे एक घर फाइनल होयोड़ो है, बिन में नींद लेवण वाळा ही है, 3 बजते ही नींद लेवे, नींद लेवते मैं कूद जाऊं, मारे स्कूटी अंटाणी यार। पण इण घर में वो लिख्योड़ो तो कोनी, वो कुत्तो उत्तो वाळो सिस्टम तो कोनी। सिस्टम कोनी, जणे मैं पहला पतो लगायो, 2-3 दिन अठे गळी में घूमियो। हाँ। जण मने ठा पड़ियो, तावड़ा में कुण कुण नींद लेवे। इण घर रा हैंग बेटा 3 बजे हो जावे। एक टाबरियो बेटो, वो जाग्यो रेवे यार। मारी बात सुण। हाँ। एक लाल पाड़े एक कार पड़ी है। हाँ, कार तो आप दिन में नी अंटाणी, कार रात रा अंटाणी रे, कार रो ध्यान पड़ जावे। यार, मारे वो मोटर वाळो जुगाड़ करावणो यार। तो तू अठे कांई लेवण आयो? मैं स्कूटी लेवण आयो, मारे एक घर फाइनल होयोड़ो पहलो। कियो? थने क्यों नी बताऊं मैं आयो ऑफिस। मारी बात सुण। हाँ। मारे मोटर वाळो गिराक यार, 2 दिन यहाँ छाती रोन दी है। मोटर वाळा ने कह दे, टाइम नहीं मिल रहा है भाई, यूं कहीं है। अरे बुना हाई दियोड़ी है यार। हाई दियोड़ी तो यूं कहे चोरी होती होती जूत पड़ी नी, यूं कहे भले हाई दियोड़ी, यूं कहे थोड़े दिन बाद अंटाएंगे फिर देंगे। गिराकी खराब है यार, तू बात समझे नहीं यार। मारी बात सुण। हाँ। तू कहे तो एक साइकिल आयोड़ी है, साइकिल वाळो मकान बता दूं, साइकिल कूदन लाओ तो। साइकिल मारे कितना मिली? साइकिल में 1000 रुपया मिल गए थे, आधा पे साइकिल मिल गई। 500 थारे, 500 मारे यूं। तो भाई बताऊं जरा तुम्हें। देख, 1000 रुपये में थने भेळो राख दूं? नहीं, नहीं, साइकिल में 300 दे दीजिए, मैं थने घर घर बताई दूं। तो साइकिल दे, तो साइकिल वाळो थारे कने गिराक तो है? मारे कने साइकिल रो गिराक है, हाथों हाथ 1000 रुपया में काम करो। हाँ। इण मकान में आप दो एकले आ दो, ये हाल जाओ एक ही मकान। नहीं, मैं तो थने हाथ नहीं ले जाऊं, मैं जाऊं, देखो मारो अलग मकान है। एकले मारी बात अगर तू पकड़ी को नहीं, हाँ। तो दो जूता खावां। तो दो ही, नहीं तो एक जूतो खाओ तो मतलब पकड़ी जाए तो मारो मुंडो गरीब जेड़ो, ये तो कोई ठोके कोनी। थने ठोके बेटा, देख, थने दारूड़ी समझे, देख, एक तो तू दारूड़िया जेड़ो लागे, एक थारो मुंडो गोना जेड़ो, बकरी जेड़ो लागे, अन तू दूजो ऊपर वो लाल कोट पहर लियो, तू कई जाणे लाल कोट पहरियो, बादशाह बण जाइयो। बादशाह कोनी, कोई चीज आवे नी तो छिपानो ही लूं रे। छिपान बात ठीक है, तू लान ठा पड़ जाई, थने लेन ठा पड़ जाई। लागू थने जादूगर हूँ, नहीं लागू। जत रे, तू जत रे, मोहल्ला वाळा उठ गया, तू मारो नाम ले। जा, तू कह दिया नी तू। ओ आव्यो, तावड़ा में तो क्यों हैंग हो जावे ने लारू आपा। स्कूटी लेवाण दो, आज स्कूटी आ जावे ने। यस, हमें पपिया ने बदूला में। मारो काम तो, मोटर वाळो काम तो सक्सेस है। भेर को रोड में जलतो देख लेला। थोड़ो कम बाज, थारे पर जो मार मैं पकड़ी जाऊं। मार मर जातो, हमारा टाबरों में छठी पड़ जातो। पेशकश पिला साथ लाना पड़े, नहीं तो ऐसे। दूजो कई आइटम है? अरे, हिंडा कोण खाए? मेरे घर में टाबर ही कोनी। कोई आयो, कोई आयो। बाप, तू अठे मांय क्यों आयो? तू इण घर में कुण कह्यो तने? हाँ, तू तो मैं पकड़ाया था बाप। समझा कोनी आई तो मैं थने कोनी कह्यो, तू मने मकान बता दे थने के, पर तू कोनी, मैं मारे मकान पर्सनल है। तो लारा था बाप कहीं ले, मोटर में करंट है, झेलन देगी। मर जा तो आ तारो। तो मैं पहला देख ली, मैं पहला देख ली बात चीज, समझ में नहीं। तने मैं मना करियो यार, नहीं आणो, नहीं आणो, तू लारे लड़ायो, आई तो बात है। पपिया थू? बेबो। थू कणे आयो? बेबो, मैं अभी आया। कटू आयो तू? गेट रे तो लॉक लाग्योड़ो है। अरे मारी बात सुन, मैं थार खास देर घंटी बजाई, वो थारी घुमणियो में घंटन, घंटन, घंटन करे। तो हुणे ही नहीं दिया जान, पर मैं इन भाई ने कहा, भाई तू थोड़ो झुक नीचे घोड़ी पर, इन माथे पग रखियो, पर मैं माइन आई गयो। पछे वो की करायो? पर मैं पाछो बाहर गयो नहीं, पर मैं घोड़ी पड़ी, पर भाई माइन लेने आयो। यूं दो ही जना माइन आया। तू पाछो की करायो? अरे तो मैं इन माथे घोड़ी पड़न आयो माइने। कई घोड़ा घोड़ी बणो यार। अरे मां बात सुण दे। ओ, बात छोड़े नी, घोड़ा घोड़ी छोड़े कनी। और सुणा। एक बार और पड़े, एक बार। ओ लंगूर है कुण वैसे? ओ मारो दोस्त है। दोस्त है? और चोर है। चोर री शक्ल रो है। चोर री शक्ल रो है, चोर नहीं है आदमी, चोर नहीं है, बहुत ईमानदार आदमी है। और तू मारो नयोड़ो घर कीकर जाणे? जाणे कई, मैं तो थारे हाँ, बताओ। थारे पहले स्कूल गयो, स्कूल में घुस्यो, रजिस्टर में देख के थारे एड्रेस जण मने ठा पड़्यो। मैं बाजार तो रोज ने वो थैलो लेने जाऊँ नी। स्कूल री छुट्टियां पड़ गई। क्यों थैलो लेन? और गुल्फी ठेलो चलाया करे। अच्छा, तू कई शुरू करियो वैसे यार, छुट्टियां होएगी ना? मैं तो छुट्टियां होएगी। ठेलो चलाऊँ। ना, ना, गुल्फी फैक्ट्री, फैक्ट्री। गुल्फी फैक्ट्री है, मारे गुल्फी फैक्ट्री है। फैक्ट्री खोल ली तू? गुल्फी फैक्ट्री खोल दी, बिना गोचा री गुल्फी आएंगे अपर कंपनी में मिले। अरे फैक्ट्री में। अरे वाह, गजब पपिया तू तो यार। पपिया नाम रे ठेला जिते चले, मारे चले, ओ अपर चले ले जावे हैं। तो माइन चाले नी। मैं थारू ज मिले ना यार, पर्सनली मैं इनके हाल बण मारो दोस्त है, मारे हाथ पकड़े। ओ मारा आदमी है। अरे, अरे, नीचे काम करूँ, मैं क्या, क्या? बोले, एक तो दारू, सॉरी, मानता है, प्यार है, चलतो रहे। ओ हाथे हाली। हाँ। ओ हाथे हाली माइन। हाँ, तो हम आटे आई गयो तो पार्टनर ही जाए पछे। हाँ, तो चाले। शिकंजी पा दी जाए। इनके ही हावल रही जो। थोड़ा हावल रही जा भाई, इनके घर में। पापा कटे, थारे घरे जाके? नहीं, मम्मी पापा कोनी, दादा घरे जे। ओ, दादा। डॉग रखे कोनी? ले चल। चल। तू चल, मैं आऊँ 2 मिनट, हाँ? क्यों? मैं 2 मिनट कोई हूँ ना। हाँ। अरे बा, अरे बा, पकड़े गया कोनी, बच गया हमारा। चोर चोर चिल्लावती तो दो मुकदमा लागता, एक तो चोरी रो अने एक आऊ आऊ करती। एक छोरी रो। सॉरी, दो मुकदमा लागता। अरे बाप ने पहले केवणो तो नी, ओ मकान थारे भी। पपिया आवे नी। आए, आए, बस 2 मिनट में आ रहे। तो बच गया। तो बाप, हमें तो चुप रह जा, हमें तो ध्यान नहीं पड़ना चाहिए कि आप तो चोरियां करने जाया। मार तू 5-10 मिनट रुक पर, ठा के आ लीजे। अरे, मां बाप। लारो धंधो खराब हो गया। हाँ, बाप, धंधो तो खराब हुआ। मैं आज रो तो तावड़ो, आज रो तावड़ो तो निकल गो। इन्हें पूछ मोटर में करंट क्यों है, चेक करावे थारा बाप तू। वो ठीक, तू चल, तू थारा बाप तने मना करे। तू हाल भाई, हाल भाई, हाल। ना, खराब है यार। घंटी बजा, हाल लगे। हाँ, घंटी बजा, हम कोई चोर थोड़ी, हमें हाउकार बन जा, चोर वाले लगता मत। मती बजा, मती बजा। मैं नी पानी वगैरह लेने हूँ, आन थे बैठो, ठीक है? हाँ, ठीक है। अबार चोरियां नी करनी। ओ, ओ। ए, दादा। राम राम सा। पगे लागू सा। राम राम सा। एक बार फेर पगे लागू सा। अरे राम राम सा। पगे लागू सा। सॉरी, दादा निवड़ गया मन लागे। हाँ ही नहीं आ रही है। बेबोरा दादा। ए बेबोरा दादा। दादा गया अपना, अपना। कोई बात कर रही है? हाँ, दादा गया। दादा, पागल नींद में सो रिया है। हाँ, नींद में आ गए तो। उठ क्यों नहीं? कई शुरू करियो, कई शुरू करियो, तो मातम मना रो। अरे तो उठ क्यों नहीं रिया है? अरे फिक्स टाइम में तो सोया करे, यो टाइम है फिक्स। अरे केड़ी फिक्स टाइम, चार-पांच बार जगाया। कितने बजे उठ, कितने बजे? अब 4:30 बजे। ओ, 4:30 बजे। अच्छा, 3-4 मिनट बाकी है डोकरा ने उठण में। डरा दिया यार। तो कई दादा यूं मतलब हुए तो फाइनली ज हुआ कई? मतलब एनो फिक्स टाइम रेवे करे सोने रो। ए तो ठीक है, तू आ गई, बाकी मैं तो यार बाहर ना आ जाता शमशान में। अरे। और सुना बेबा, तो छुट्टियों में क्या कर रही है? मैं कुछ नहीं। क्लासमेट है यार, थारी कोनी, अहमद भाई। अच्छे नंबर है। पप्पे, कई है यार, मैनर्स नहीं है थारे में बिल्कुल भी। ये ऐसा ही है यार, खेला। तुझ में मैनर्स नहीं है क्या? और क्या कर रही है तू अभी छुट्टियों में, क्या सीख रही है? मैं तो फुटबॉल क्लासेस ले रही हूँ। फुटबॉल। अरे साहब, आप चाय कोनी है, पानी है। सॉरी, हाँ, इसको बताना पड़ता है। और कौन आया, और कौन है? अरे, अरे, कई नहीं करे, कई नहीं करे। कुत्तो, कुत्तो, कुत्तो। वाह, वाह। No, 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 no. माई छोड़े, माई छोड़े। मैं माइन छोड़े नहीं। बाप भले इन घर में चोरियां करने घुसे था, बाप डाको घाल लेते, हमार पप्पी ले लेती थारे। पहले कह रही, घर में चार चार कुत्ता है। अरे चार कोनी, एक ही कुत्तो आ तो मैंने किया था, बैठी थी। हाले तो लाल ही, लाल ही पर हफ्ते मने एक कुत्तो खाई चुको, सर्विस में, हमें कितनी शरीर। अरे यार, एड़ी चोर जैड़ी शक्ल लेन आओ जणो, वो तो भौंकी। जो एकदम साइलेंट बैठ जाओ, तू की नहीं करे हो। बस डरो मत इनो। यूं, यूं कर ले, किशोर, यूं कर ले। एनो नाम कई है? गुग्गू। गुग्गू तो इन दादा नाम है नी? हैं? नहीं, नहीं। वो लालो दादो। हाँ, दादा नाम कई है? मारो नाम तो गणेश जी है। गणेश जी। तो थारा दो दो दादा है कई? हाँ, एक नाम बुद्धाराम जी, बुद्धाराम जी। एक नानक्या दादा, छोटा दादा है। ओ, सॉरी। मैं देखियो। और तू क्या कर रही है अभी छुट्टियों में बेबा? मैं तो फुटबॉल क्लासेस सीख रही हूँ। ओ, दादो उठे ना, दादो उठे, मने लागे दादो उठे। अरे कई देख। ना, दादो कुत्ता ने क्यों, कुत्ता में क्यों नजर? इसकी आदत ऐसी है, थोड़ी चोर जैसी है, बैठ। ओ। दादा, जय श्री कृष्णा दादा, उठ गई। पगे लागू दादा। मारे लागे, मारे लागे, मैं उठी तो कोनी। इने भाई रे तो पोती रे पगे लागू। कौन है चोर जैसे शकल है? ये मारा दोस्त है। करने मारी बेइज्जती है। इने कह तो सही, ओ गुल्फी ठेला चलाता है, माँ गुल्फी की फैक्ट्री है। ओ मारो दोस्त है, ओ इनो दोस्त। थे ना चुपचाप बैठा रहो, कई नहीं करे, ठीक है नी? एकदम चुपचाप बैठा रहो, बस हिलोला नहीं। क्या 14 इंजेक्शन? ना, 14। अरे, इरे हैंग लाग्योड़ा इंजेक्शन, कई नहीं फर्क पड़े। तो लागोड़ा, आपां कोन लगा। वो काट भी ले ना थाने तो की फर्क कोन पड़े। पर दुखी नी। दुखी, हाँ। दुखी तो हो तो। नीचे क्यों बैठा है? वो शायद। इने दादा डर लागे। दादा? अरे, दादा नहीं, मतलब, अच्छा, दादा है ना एक? बुगु, बुगु, बुगु है ना, बुगु से डर लगता है। मारा लाडो है। आज आप लाडो। दादाजी नमस्ते। नमस्ते। मैं और बेबो एक ही क्लास में पढ़े हुए हैं। हाँ। हाँ, तो पढ़ियोड़ो। हाँ। क्या काम करो बेटा? पढ़ाई नहीं करो, क्या काम भी करो? मैं अबे गर्मी गुल्फी ठेलो ला, फैक्ट्री है गुल्फी री। गुल्फी फैक्ट्री लगाई, मारे अंडर में चार पांच ठेला जाया करे थे, ठेला, एक ठेला और चलावे। मैं इनो आदमी हूँ। हाँ, मारे आदमी नहीं, मतलब मारे अंडर में काम करे। हाँ। वो मारे हेठ है। मैं सोच में पड़ गई, तुम तो आदमी की कर रहे हो ना। मने भूमि घणा दिनों फोन करे, घर आओ ना, घर आओ ना। हाँ, मैं तो कहूँ मशीन ले लो। मैं मशीन सही कर, मशीन में कर, मशीन सही कर। मशीन कर उठाओ। सही कर लो। थोड़ा बा बारली मशीन सही कराओ, मोटर। केड़ी मशीन? पानी वाली मोटर सही कराओ। आदमी बुलाएड़ो, हाल तक नहीं आया। करंट आयो मारे खुद रे। पानी मोटर ने आपरे में करंट आवे। हाँ। इने की कटा? ओ, जागरा करतो गई में। अने इने कई तीर लागोड़ी, गर्मी टाइम है जब लेके बैठो डायरेक्ट पानी पी लो। तो मोटर पी। और मोटर में यूं होक मार दिया तो मोटर पे एक झटको बैठा लो करिया जाने तेने बाल आधा बळिया आगो। ओ भाई, अच्छो है, खुद नहीं बोले, मसाला टेकणो पड़तो। हाँ, सही बात है। बा तेज घणी मारे झटको। भाई, एक बार मैंने दिया, मैं पैरालाइज हो गयो। मैं टटवा को हो गयो। हाँ, तो शाम को 7 बजे वहाँ आ जाया कर पार्क में, अपन वो चिड़ी बल्ला खेलेंगे। मैं चिड़ी बल्ला यार आजकल शौक कोनी, मैं आजकल फुटबॉल खेलिया करूँ। फुटबॉल? फुटबॉल नहीं बेटा, पड़ गई नहीं कोई फुटबॉल बना दे, थारे यूं गोल मटोल करिया तो फुटबॉल जीती जाए तो। तो थारे दादा किधर मारी? हैं? ए, मैं क्या करे की गाड़ी, हाँ, तो पीछे तो साल रहूं। ब्याह खोलूं एक और मैं। एक तो थने मन इन वाते ले जाओ, इसकी आदत है थोड़ा बोलने की। मैं तने पहले ही मना करियो यार, मैं तो लेना है उठा कबड्डी खाना। अरे वो आई गयो एकदम यूं कूद गयो, ओ घोड़ी नहीं पड़ता तो मैं घर में नहीं आवतो। मारो सपोर्ट हो पूरो। हाँ, माँ, इन वजह मैं आवना पड़ियो। बहुत अच्छा लगा आज मिलके, आपसे मिलके बहुत अच्छा लगा। कुत्ता ने बांध दियो कई? कुत्तो नहीं है वो, उरो नाम बुग्गू है। बुग्गू। अरे बेटा, मारो वो फोन कटे गयो भाई, महादेव जी फोटो देखनी है। अटे ही झोला नी, अकबार नीचे देखो। अरे जैसे दादा नाम बुद्धाराम जी, अकबार नीचे देखो नी। बुद्धू। मैं बात सुन, फोन वाला फोन कर दो। मैं फोन करूँ। कई है? फोन बताओ, कई? फोन इनका नहीं लगाना चाहिए, फोन खराब है। कई है भाई? वो पागल है कई यार। अरे तू क्यों रोवे? ओ, फोन तो बाजे के। ओ, अटे के बाजे फोन? फोन? ओ। फोन? पपिया फोन निकाल तो। फोन। ओ, फोन अटे। ओ, ओ, अटे कीकर आयो फोन? चोर है तू, चोर। मैं क्यों थने के चोर जेड़ा थोबड़ा रखी ना मुंडा हीरो। नहीं, पपियो तो चोर नहीं हो सके। ओए जे चोर। थारो है। मारी बात सुन बेबो, मैं ओ, चोर, ओ, मारो फोन क्यों बैठे है? दादा, मारी बात सुनो, मैं थाने पूरी कहानी बताऊं। देख बेबो, मारी बात सुनो। हाँ। ओ मने आदमी बाहर मिलियो। हाँ। ओ मने बाहर मिलियो तो मैं के भाई मेरे को घर के अंदर जाना है, तो ओ के मने हाथ ले जा, तो मैं तारी यूं रह जाऊं, तू मार माथ पग रखन मैं चढ़ जाए। तो मैं, ओ मने पहलो चोर लागतो, मैं इने जाणू ही कोनी, मैं ना इने जाणू ना मारे कोई बात। तो चोर ही जाए, मैं तो कहूं। इन वास्ते मोटर में करंट आवो चोर। ओ, तो मोटर चोरी कर रहे हो? मोटर चुराओ तो रुको दादा, रुको। अरे नहीं दादा, नहीं। तुम्हारे पार्टनर है नहीं। ए, मैं कोई पार्टनर, मैं तो जाणू ही कोनी है कौन। मैं साइकिल में तेरे पहुंच तो देते। नहीं, मार कौन सा है? तू क्यों नहीं हमारे टेरो चलावे? और मैं झूठ बोलियो, मैं देखो। तू झूठ बोलियो, मतलब। कोई गरीब आदमी री हेल्प कर दूं मैं, इन चक्कर में मैं गयो। दादा, मारी बात सुनो। मारी बात सुनो, गर्मी के मौसम में पानी पान ठोको। अरे नहीं। अरे गर्मी के मौसम में पानी पान ठोको, नहीं, थके नहीं रहो। कारी चोरिया। निकाली। बुढ़ा आदमी रो मोबाइल लगता। अरे कोई बात नहीं, नहीं, हम छोड़ो नहीं दादा। पानी पी। अरे, पानी निकाल, पी, पानी पी। अरे, एक बात अरे, मर जाई, मर जाई। ले, पानी पी, मैंने बात ले, पानी पी। हाँ। के ओ डोकरो मोबाइल लेके बातों किमूं करे? ओ बातों किमूं? इने कई लेन देन? थाने कई करनो? मैं भगवान बातां करूं, किमूं करूं थाने? पाणी पा, इने पाणी पा, पाणी। इने व्हाट्सएप पर मैसेज माथे मैसेज आयोड़ा। अरे! चोर, चोर, बड़का ही चोर है। अरे आराम हूं। हाँ, बड़ी ठीक है। ए, छोटा कटू कटा है। अरे यार दादा, वो पपियो दोस्त हो मारो यार, वो दूजो छोरो आता है को मैं कई करूं? बेटा, तू तो चोर कोनी? नहीं, इन माथे मने विश्वास। मने इन माथे तो भी लागे बड़े। नहीं, मान तो यार, बोल लो भले, मैं पेंसिल ही कोनी चोरी करतो कदी, रबड़ पेंसिल कदी कोनी। वो तो मने लान देतो। मैं इने लान देतो, मैं इने काम ही करतो, मारे तो घणे काम करियोड़ा इने। होमवर्क। हाँ, घणी बार। आ मने कहे, मारे छुट्टियां में घर पे आना, मारे छुट्टियां में घर पे आना, जण मैं आज आयो, मैं कहा, आज बेबोर घर आज। बढ़िया काम करी बेटा। मैं कदे कियो? आज बात मना ले। और दादाजी, आप कैसे हो? हाँ बेटा, बढ़िया, राम जी रो नाम। और है नी दादा, थाणी गलती है, थे इतनी गहरी नींद में मत सोया करो, आजकल चोर वगैरह कितना आवे, थाने ठा कोनी। थोड़ा एक दिन की बात है दादा, थे तो वैसे गहरी नींद में सो जाओ। हाँ, हैं? मतलब, हमें दादा कितना जी वैसे 75 होगा, दो एक साल। मारी बात सुनो, ओ मारा जूता खाए जे देख बेटा। हाँ। वो डेंजर भी मारिया करो, कह तो देऊं दो तीन, खूनी खूनी री। सॉरी। हाँ, सॉरी बोल दिया। मारे। तो मैं हालूं थारा आज फुटबॉल क्लास। चाली तू? हाँ। पर अब तो मिस होएगी ना। तो फुटबॉल क्लास नहीं तो अपन अपनी क्लास चलेगा। कौन सी, अपनी कौन सी क्लास है? मतलब छुट्टियां चल रही है अभी पपिया। अरे तो मतलब ठंडा मौसम है तो अपन वहाँ बाहर चल के बैठते हैं समुद्र के किनारे। हाँ, घूमने चलते हैं। चलें? दादा, मैं जाना दूँ ना तो। बाहर। इतना दिन हो गया, मैं घूमने कोनी बाहर गया था ना, अरे मैं हाँ, थे तो जना घूमे हो, बैठ रहे थे घरे। नहीं बेटा, ये तो बाहर नहीं आ गयो रे, तू हाथ चालन दे नी यार दादा, वैसे ही वॉकिंग हो जाए थोड़ी। दादा, हेल्थ सही रहे। मंदिर आके भगवान था दादा। ले, हालो, हालो, हाँ। हालो, मरो दादा, मरो। अरे! अरे, बूढ़ा आदमी हूँ, जवान कोनी हूँ। मरो दादा, हालो। हालो, मरो कोनी, कितनी देर है? मार भले कितनी खा लूं, लेकिन कस्टमर खाली नहीं जाऊंगा। अरे यार, ओ आदमी कदे नहीं उतरा। ओ, वो जे। अरे, साइकिल कटी लेने जा रहे हो मारे भाई री? आ तो साइकिल पे बेटा। आज तो इन्हें पूरे निपटाड़ो करने दे। अरे, पंचर कटे जाओ तो मैं। केड़ो साइकिल पंचर कटे जाओ तो। तू ना, मैं सोचूं कि इधर जाई है, केड़ो पंचर कटाओ तो। इन्हें रुको, रुको, मारी बात सुनो, इसका इलाज है। इन इलाज कर दो। पपिया, तू इन्हें मत ठोक, ठीक है नी? तू इरे जेड़ो ही है। ओ, जोर है। तू अनी मार काम ही सब नाटक कर रही है, सही। ओ, थारे स्कूटी चुरान आयो। मैं कोनी। कोई? नहीं, नहीं, कोई गुल्फी रो फैक्ट्री नहीं है। अरे ओ, मारा हाथे नहीं, मारा हाथे गुल्फी रो ठेलो चलावे। थारे नी गली में नी भली दे पारे, तू 2 बजे उधर आ गया। कुंडम देख, मैं आज ठेलो लेन में दो ही जाओ पार्टनर में। काली 70-70 रुपया कमाया तो। अरे, बिल्कुल, मैं हैं? मैं एड़ो सोच्यो कोनी तो तू एड़ो होतो है, पपिया? मारी स्कूटी चोरी। खड़ो। पाणी ढोलियो। हमें मत गो, इने चिड़ गो, ओ थोड़ा, ओ मारे साथ, बरोबर। अरे कोनी दादा, ईमानदारी। ओ साथ में दादा, इन ठोको मैं क्यों? 50% मारा हिस्सेदार हो।